बजरिया जाई जाई ना ये पिया जी रजौली बजरिया जाके एटीएम से काट लाई नोट 2000। छठी माई के आस पूजनवा करम जी, छठी माई के आस पूजनवा करम जी, बाटे दिलावा में श्रद्धा अंगना कोसिया भरम जी, बाटे दिलावा में श्रद्धा अंगना कोसिया भरम जी। कोसिया भरम जी, बाटे दिलावा में श्रद्धा अंगना कोसिया भरम जी। सूरज सजनवा पिया करी ना जल्दी तेजी जी, नहीं तो देवरू रोहित के जल्दी अब जल्दी अब भेजी जी। सूरज सजनवा पिया करी ना जल्दी तेजी जी, नहीं तो देवरू रोहित के जल्दी अब भेजी जी, जल्दी अब भेजी जी। पूरी ठेकुआ छनाई पिया गरम गरम जी, पूरी ठेकुआ छनाई पिया गरम गरम जी, बाटे दिलावा में श्रद्धा अंगना कोसिया भरम जी, बाटे दिलावा में श्रद्धा अंगना कोसिया भरम।